presented by Taj Music। आइल बावे नाच देखे बैठल बाटे सोरी पा तब हिस्सा टुकुर टुकुर ताकतावे ढोरी पा तोरे ढोली कि तोरे ढोली तोरे ढोली त खाली नमूना बा एकरा नीचे बहिर पई दूना बा तोरे ढोली त खाली नमूना बा एकरा नीचे बहिर पई दूना बा ना मनबो लगे जाई बाजार जाई बराजा लहंगा उठा दब त मोर जाई बराजा बालू धाधाइल त धले हब टुइया ओठल छोड़ा दब उतरिया भुइया लगे जाई बाजार जाई बराजा लहंगा उठा दब त मोर जाई बराजा बालू धाधाइल त धले हब टुइया ओठल छोड़ा दब उतरिया भुइया बकर बकर बोला तारा चढ़ तारा मुड़ी पा बाड़ा तू बेहाया झूठे अंठ तारा छुड़ी पा ह तोरे ढोली हटा तोरा ढोली त खाली नमूना बा एकरा नीचे गहिर कई गुना बा तोरे ढोली त खाली नमूना बा एकरा नीचे गहिर कई गुना बा अरे काहे नहीं खबर presented by Taj Music। अमरिंदर अलबेला एंड शिल्पी राज presented by Albina Recording Studio Simla। काहे न मनवा पर खेल काबू चोली में बमबा भड़क जाइबो बाबू भुअर भोजपुरिया कहे मल बालू फरजी दहिया के झर जाई सारा ये नाराजी ए सुना तारू हो काहे न मनवा पर खेल काबू चोली में बमबा भड़क जाइबो बाबू अमेंदर अलबेला कहे मल बालू फरजी दहिया के झर जाई सारा ये नाराजी हट होने सट जनी रहतनी दूरी प काट तारा घुरी बदन अंगूरी प तोरे ढोली कि तोरे ढोली ना मनबा तोरे ढोली त खाली नमूना बा एकरा नीचे बहिर पई दूना बा तोरे ढोली त खाली नमूना बा एकरा नीचे बहिर पई दूना बा आइल बावे नाच देखे बैठल बाटे सोरी प आइल बावे नाच देखे बैठल बाटे सोरी प तब हिस्सा टुकुर टुकुर ताकतावे ढोरी प तोरे ढोली कि तोरे ढोली त खाली नमूना बा एकरा नीचे बहिर पई दूना बा तोरे ढोली त खाली नमूना बा एकरा नीचे बहिर पई दूना बा ना मनबा का हो JK Yadav